Bismillahirrahmanirrahim. Assalamu alaikum. I am Farhan Ali. Welcome to Career Corner Online Academy. पाण इंग्लिश जो एक्सरसाइज़ पढ़ूं पिया 9th क्लास जो जंहिंमें यूनिट नंबर 2 जी एक्सरसाइज नंबर 2 पाण करे चुका आहियूं. ठीकु आहे. सॉल्व हाणे पाण एक्सरसाइज नंबर 3 कंदासीं. एक्सरसाइज नंबर 3 2 सां क्लोज़ली रिलेटेड आहे. ठीकु आहे. उन खे ॾिसी करे इहा करणी पवंदी. कीअं ॾिसो. Work in pairs and complete the sentence below with a word written in bold. In exercise number 2, you can use one word only once. Write the complete sentences in your notebook. यानी कि हेठि कुछ जुमला आहिनि 10 खनि, उन में हिकिड़ो लफ़्ज़ खुटल आहे. हाणे चए थो work in pairs and complete the sentence below with a word written in bold in exercise number 2. यानी कि exercise number 2 में यानी कि हिन में जेके बोल्ड में लेटर्स आहिनि न, ॾिसो उहे बोल्ड में लेटर जंहिंजी माना पुछी वई आहे, उन्हनि खे इस्तेमालु करे हे 10 ब्लैंक्स भरियो. यानी कि हे बि 10 ऐं जेके हिते सवाल पुछिया विया उहे बि 10. यानी कि 10 लफ़्ज़ आहिनि जेके बोल्ड में. यूनिवर्सल आहे, रेवरेंस आहे, रेस्टलेस आहे. हिननि खे हिते भरिणो आहे. ख़बर ॿुधाए नथो त कहिड़ो किथे भरिणो आहे. तव्हांखे माना ॿुधाइणो आहे इहो त कहिड़ो किथे ईंदो. छो त माना खे तव्हां उनजी माना तव्हांखे ख़बर आहे. हाणे ॾिसो जुमिले जी माना ॿी जुमिले खे पढ़ी सेंस कढी करे उहो लफ़्ज़ खणी अचो ऐं हिते हणो. इहो चए थो. ठीकु आहे. ऐं हिकिड़ो लफ़्ज़ हिकु दफ़ो इस्तेमालु थींदो. हिते बि 10 खाल आहिनि, होॾे बि 10 लफ़्ज़ आहिनि. हिकु दफ़ो हिकिड़े खे. मिसाल तौर ते अगरि नेविगेशन इस्तेमालु कयो आहे त हिकु दफ़ो थींदो, बसि हिकिड़े में थींदो, पोइ जिथे थींदो. ठीकु आहे. इहो सुठियूं टिप्स आहिनि. तव्हां ख़बर पइजी वेंदी त माना कहिड़ो किथे खुटे थो. राइट द कंप्लीट सेंटेंस इन योर नोटबुक. हाणे तव्हांखे करिणो आहे. हाणे चए थो पहिरियों नंबर सुवाल ए, द डैश ऑफ शाह बिटाई सेलिब्रेट हिज उर्स एवरी ईयर. यानी कि शाह लतीफ़ जा डैश उन्हनि जो जेको उर्स आहे उहो मल्हाईंदा आहिनि हर साल. शाह लतीफ़ उर्स कॾहिं मल्हायो वेंदो आहे इहो तव्हांखे ख़बर हुजणु खपे. 14 सफ़र ते. ठीकु आहे. इस्लामिक कैलेंडर जो ॿियो नंबर महीनो आहे सफ़र. मुहर्रम खां बाद सफ़र, उनजी 14 सफ़र ते बिटाई जो मेलो जेको आहे उहो शुरू थींदो आहे. ऐं उर्स जेको आहे जॾहिं शाह लतीफ़ फौत थी वियो या वफ़ात करे वियो त उन डेट ते मल्हायो वेंदो आहे, बर्थडे ते न. त हाणे चए थो त हिन में छा ईंदो. त हाणे पाण ॾिसंदासीं, गौर कंदासीं 10 ईंदी त 10 मां कहिड़ी माना ठहे थी हिते. अगरि तव्हांखे माना यादि नथी बीहे त तव्हां एतिरो कयो त हिकु हिकु लफ़्ज़ खे हिते विझी ॾिसो, पोइ तव्हां ऑटोमेटिकली सम्झ में ॻाल्हि अची वञे त छा पवंदो. पाण पहिरें खां शुरू कयूं था. ठीकु आहे. अबंडेंस हिते ईंदो. अबंडेंस आहे शाह बिटाई, माना जे मक़दार में शाह बिटाई. सम्झ में न आयो. एंसेस्ट्रल रूट्स ऑफ शाह बिटाई सेलिब्रेट. एंसेस्ट्रल रूट्स कीअं मल्हाइजा, न मल्हाइजा न. द डिवोटीज़ ऑफ सम सेंस, डिवोटीज़ यानी कि फॉलोअर्स. डिवोटीज़ ऑफ शाह बिटाई सेलिब्रेट हिज उर्स एवरी ईयर. बिल्कुलु ठहे थी ॻाल्हि. छो त शाह लतीफ़ जो जेको उर्स आहे उहो केरु मल्हाईंदा, ज़ाहिर आहे डिवोटीज़ मल्हाईंदा न. जेके अक़ीदत पसंदि हूंदा उहे मल्हाईंदा, त डिवोटीज़ थींदो. ठीकु आहे. डिवोटीज़ यानी अक़ीदत पसंदि. त इहो हाणे डिवोटीज़ कट थी वियो. हाणे इहो ॿीहर न ईंदो. माई मदर एंड आई डिसाइडेड टू गो टू अ डैश टू आस्क हिम टू प्रे फॉर माई फादर सेल्फ. यानी कि मुंहिंजी माउ ऐं मां फ़ैसिलो कयो त असां हिकिड़े कंहिं वञूं. ठीकु आहे. त उनखे चऊं त असांजे लाइ मुंहिंजी वाल साहिब जी सिहत लाइ दुआ घुरे. त ज़ाहिर कंहिं ॾे वेंदा, कंहिं सूफ़ी ॾे वेंदा, कंहिं जेको आहे बुज़ुर्ग ॾे वेंदा. त पोइ बि ॾिसूं ठहे थो. एंसेस्ट्रल रूट नथो ठहे, माना इहो नाउन आहे. ठीकु आहे. ज़ाहिर आहे जो अॻिलो हूंदो नाउन हूंदो, डिवोटीज़. ठीकु आहे. मिस्टिक माना सूफ़ी, पर्सन विथ स्पिरिचुअल पावर. त हिते छा ईंदो, हिते ईंदो मिस्टिक, यानी कि पर्सन विथ स्पिरिचुअल पावर. दुआ त उहो ई कंदो न. त हिते थींदो उहो हिते माई मदर एंड आई डिसाइडेड टू गो टू अ मिस्टिक, यानी कि सूफ़ी ऐं बुज़ुर्ग ॾे वियासीं त जीअं उहो दुआ घुरे. ठीकु आहे. मिस्टिक जी माना सूफ़ी या बुज़ुर्ग. उनखां बाद में चवंदो सवाल नंबर 3 ते, इट इज़ द डैश फैक्ट that no living thing can survive without oxygen. यानी कि इहो हिकु या हक़ीक़त आहे. ठीकु आहे. त को बि ज़िंदा रहण वारी शइ ऑक्सीजन खां बग़ैर नथी रही सघे. यानी कि इंसान हुजनि, ॿूटा हुजनि, जानवर हुजनि, ऑक्सीजन खां बग़ैर मरी वेंदा. त इहो फैक्ट आहे. कहिड़े क़िस्म जो फैक्ट आहे, ॾिसो हिते ठहे थो, नथो ठहे. कहिड़े क़िस्म जो फैक्ट आहे. ट्रेडिशन, रेस्टलेस, नेविगेशन, मिस्टिक. ठीकु आहे. यूनिवर्सल यानी काइनाती.
काइनाती मां तव्हांखे यूनिवर्सल फैक्ट त थींदो यूनिवर्सल, इट इज़ अ यूनिवर्सल फैक्ट। यूनिवर्सल यानी काइनाती असूल आहे त का बि जानदार शइ बिना ऑक्सीजन जे नथी रही सघे। Much of what we know about our culture has been passed on to us through what? यानी कि जेको असां पंहिंजे कल्चर जे बारे में, तहज़ीब जे बारे में ॼाणूं था, उन जो घणो हिसो असां ते पहुतो आहे थ्रू वाट, छाजे ज़रिए? ॾिसूं, एंसेस्टर रूट्स थींदो, ठीकु आहे, थ्रू एंसेस्ट्रल रूट्स। अच्छा, हिनखे तव्हां हुन में रखो, स्टैंड बाय ते रखो। अॻिते हलूं, कॉमेंसिस, डिवोटीज़, मिस्टिक न, नेविगेशन, ट्रेडिशन, oral tradition, passing information by word of mouth. So, हिते हाणे ॾिसो oral tradition. Much of what we know about our culture has been passed to us through dash, through oral traditions. हिते ठहे थो oral यानी कि ज़बानी जेके माना ट्रेडिशन्स आहे, oral traditions यानी कि असांजी जनरेशन यानी कि अबनि ॾाॾनि खे उन्हनि जे अबनि ॾाॾनि ॿुधायो, उन्हनि जे अबनि ॾाॾनि खे उन्हनि जे अबनि ॾाॾनि ॿुधायो, त उन खां बाद में जेका ओरल ट्रेडिशन में इहो शइ हले थी, कल्चर में ईंदी वई ऐं पोइ असां उहो अख़्तियार कईसीं, त ओरल ट्रेडिशन्स थींदो। ठीकु आहे, हाणे इहो जेको एंसेस्टर रूट्स हुयो, इहो पाण जेको न हुयोसीं उहो ॾिसजो, उहो कंहिं अॻिते कंहिं हुन में सेंटेंस में उहो फिट बीहंदो ऐं उते ओरल ट्रेडिशन न ठहे आहे। We may have different dash, but we are all the springs of atom. हाणे ॾिसो, इते ठहंदो न तव्हांजो कहिड़ो एंसेस्टर रूट चए थो, वी मे हैव डैश, छा वी मे हैव डैश एंसेस्ट्रल रूट्स बट वी आर ऑल दिस ऑफ स्प्रिंग ऑफ आदम, यानी कि असांजो जेको ओरिजिन हूंदी, अबनि ॾाॾा हूंदा, उहो मुख़्तलिफ़ हूंदा, पर असां सभु आदम जी औलाद आहियूं, त हिते थींदो एंसेस्ट्रल रूट्स, यानी कि असांजो एंसेस्टर रूट्स यानी कि मुंहिंजा ॿार ॾाॾा के ॿिया हूंदा, ठीकु आहे, तव्हांजा के ॿिया हूंदा, पर असांजो जेको माना असां सभु आदम अलैहिस्सलाम जी आहियूं, उहे औलाद आहियूं। फास्टिंग डैश ऑन द फर्स्ट डे ऑफ रमज़ान, हाणे हुअं मतिलबु जेकर पाण वठूं न बिना फ्लैंग भरे, माना उहो लफ़्ज़ हणी सिंधी में वठूं त दायरा जेका रमज़ान जी शुरूआति आहे, रोज़े रखण जी शुरूआति आहे रमज़ान जे पहिरें महीने ते छा थींदी आहे, शुरू थींदी आहे, त हिते ईंदो शुरू, यानी कि ओड़नि लफ़्ज़ जी माना जंहिंजी शुरू हूंदी उहा हिते ईंदो, त शुरू कंहिंजी आहे माना उहा बिगिन्स माने कॉमेंसिस, त हिते ईंदो कॉमेंसिस, ठीकु आहे, फास्टिंग कॉमेंसिस, यानी कि फास्टिंग छा थी थिए, शुरूआति थिए थी, यानी कि रोज़े रखण जी शुरूआति थिए थी किथे, ऑन द फर्स्ट डे ऑफ रमज़ान। सवाल नंबर 7, Pakistan has everything in dash, but we need strong policies to make good use of everything that we have. यानी कि पाकिस्तान वटि हर शइ छा में आहे, ब्लैंक आहे, पर असांखे स्ट्रॉन्ग पॉलिसीज़ जी ज़रूरत आहे त असां उन्हनि जो सुठे इस्तेमालु कयूं, जेके असां वटि घणी शयूं आहिनि। पाकिस्तान वटि छा आहे, ॾिसूं, पहिरें नंबर MCQs के दोज़ हुए अबंडेंस यानी कि अलॉट ऑफ वेल्थ, यानी कि जे मक़दार में जेका आहे उहा अबंडेंस माना अलॉट ऑफ वेल्थ, त वेल्थ थी वियो, अबंडेंस ऑफ वाटर बि थींदो आहे, अबंडेंस, पाकिस्तान इज़ एवरीथिंग इन अबंडेंस, हिते ईंदो अबंडेंस, यानी कि पाकिस्तान वटि हर शइ छा आहे, उहे जिझे मक़दार में आहे, यानी कि घणी आहे, घणी कीअं आहे, गैस बि निकिरे थी, तव्हांजो कोयलो बि आहे, घणी काफ़ी सारी मिनरल्स वग़ैरह वग़ैरह आहे, पर मैनेजमेंट जेका आहे उहा पुअर आहे। सवाल नंबर 8, नेल्सन मंडेला won his people's dash for his long struggle for the rights of people in South Asia, यानी कि नेल्सन मंडेला जेको साउथ अफ्रीका जो लीडर हुयो, ठीकु आहे, उनखे माण्हुनि जी छा मिली, हिननि जी एॾी वॾी, छो त हिन 27 साल तक़रीबन जेल में गुज़ारिया हुया, उन खां बाद में फस्ट ब्लैक प्रेसिडेंट थियो हुयो अफ्रीका जो, त उनजी इन कोशिश सां उनखे जेको आहे उहो साउथ एशिया ने साउथ अफ्रीका आहे, हूअं प्रिंटिंग मिस्टेक आहे, साउथ अफ्रीका हुजणु खपे, ठीकु आहे, साउथ अफ्रीका जे माण्हुनि जे लाइ राइट्स जे लाइ उनखे छा मिली, माण्हुनि छा ॾिनो उनखे, हे अबंडेंस पाण यूज़ करे चुका आहियूं, एंसेस्टर टूल्स यूज़ करे चुका आहियूं, इन ईंदा कॉमन्स यूज़ करे चुका आहियूं, डिवोटीज़ यूज़ करे चुका आहियूं, हिनखे ॾिसंदा त न पाण हलंदा त अॻिते, मिस्टिक बि यूज़ करे चुका आहियूं, नेविगेशन
ॾिसो नेविगेशन इस्तेमालु कयो, नेविगेशन इस्तेमालु न कयो पर ईंदो कोन। ओरल ट्रेडिशन इस्तेमालु करे चुका हूँ। रेस्टलेस, रेवरेंस, रेवरेंस जी छा माने ॾिसूं, रेस्पेक्ट एंड एडमायरेशन। नेल्सन मंडेला वॉर्न हिज पीपल रेवरेंस यानी कि ताज़ीम, इज्जत, रेवरेंस, ठीक है, रेवरेंस इहा ईंदी। किताब में काफ़ी सारी प्रिंटिंग मिस्टेक्स हूंदियूं आहिनि, ठीकु आहे, परेशान थियण जी का ॻाल्हि न आहे। सवाल नंबर, द आर्ट ऑफ डैश रिक्वायर्स हार्ड वर्क एंड एवन नीड्स टू प्रैक्टिस अलॉट टू राइट ब्यूटीफुली। हाणे छा जो आर्ट, हाणे मुंहिंजे ख़्याल में सिर्फ़ु 2 लफ़्ज़ बचिया आहिनि। हिकु बचो आहे ही रेस्टलेस, ॿियो बचो आहे मुंहिंजे ख़्याल में नेविगेशन। त ॿिए सवाल अगरि पढ़ूं था, अगरि उन में क्लियर थी वियो त हिन जो जवाबु पाण खे ऑटोमेटिक मिली वेंदो। त पाकिस्तान नेवी हैज़ वेरी गुड डैश स्किल्स। हाणे नेवी छा कंदी आहे, नेवी त शिप्स हलाईंदी आहे, छा में हलाईंदी आहे, समुंड में हलाईंदी आहे। त शिप्स वारी ॻाल्हि कंहिंसां कनेक्टेड आहे, नेविगेशन सां, यानी कि शिप डायरेक्टिंग। हिते त पोइ लास्ट में त शिप नेविगेशन ईंदो, इहा त कंफर्म थी वई शइ। इन में इहा थींदी त पोइ ज़ाहिर आहे लफ़्ज़ हिकिड़ो बचियो, कहिड़ो, रेस्टलेस। त सवाल नंबर 9 में ईंदो रेस्टलेस, ठीकु आहे। 10 तव्हांजा हेॾे लफ़्ज़ हुया जेके हुन में हुया बोल्ड में, ठीकु आहे। 10 ई लफ़्ज़ तव्हांजा यूज़ थी विया, मिस्टिक बि थी वियो, नेविगेशन बि थी वियो, हाणे थियो ओरल ट्रेडिशन बि थी वियो तव्हांजो, रेस्टलेस, रेवरेंस, यूनिवर्सल, ठीकु आहे। ऐं तव्हांजो हे जेके हुया अबंडेंस, एंसेस्ट्रल रूट्स, कॉमेंट्स ऐं डेवोटीज बि यूज़ थी वियो, ठीकु आहे। त तव्हांजी हीअ जेका एक्सरसाइज नंबर 2 इहा कंप्लीट थी वई, ठीकु आहे। अॼु लाइ एतिरो, इंशाल्लाह मिलंदासीं नेक्स्ट वीडियो में। थैंक यू वेरी मच।